नाज़िन कोरोना वायरस तेज़ी सां इंसानी जानि के मुतासिर करे रहियो है जॾहिं त वैक्सीन जो अमल सुस्त रफ़्तारी सां हली रहियो है वैक्सीन कीअं कराइजे ऐं किथां कराइजे इन बाबति का भरपूर जागरता मुहिम नाहे हलाए वई उन सां हिकु तरफ़ कोरोना वायरस तेज़ीअ सां वधी जानियूं गड़काए रहियो आहे त ॿिए तरफ़ वैक्सीन जो अमल अञां ताईं सुस्तु रफ़्तारी सां हली रहियो आहे जंहिं करे वॾे जानी नुक़सान जो ख़तरो पैदा थी वियो आहे पहिरें मरहले में हेल्थ वर्कर ऐं ॿिए मरहले में सठि खां मथे सालनि वारनि शहरनि खे वैक्सीन लॻाइण जो ऐलान कयो वियो हो जॾहिं त हाणे पंजाह साल खां मथे वारनि शहरनि खे वैक्सीन रजिस्ट्रेशन कई पई वञे वैक्सीन कीअं कराइॿी किथां थींदी हुन जो तरीक़ेकार कीअं हूंदो उन बाबति अञां ताईं का भरप पूरा जागृता मुहिम नई जय करे सर्वे दौरान केतरा ही शहरी उन बाबत नजर अचान था कोरोना के लिए ये सब अफवाहें उड़ रही हैं मगर जहां भी जाएंगे तो वो तो पैसे मांग देंगे दस हजार रुपए का एजेक्शन है ये हुकूमत का काम है हुकूमत आके गरीब लोगों को रिलीफ दे लगाए

डाओ यूनिवर्सिटी जो डॉक्टर मुमताज बलोच जो चवण है कवर कवर्ड वैक्सीन लाइव के पान के रजिस्टर करें असा बदकिस्मत बदकिसमत यही जो मू अ सीरियस को वन इनके ये तमाम खतरनाक बीमारी आ तमाम घट व में ये अफेक्ट करे थी ए केसेंट रिकवर कन था कोई टेन परसेंट के करीब रिकवर ना कन मुं गुजारिश सभी पा सठ मथे मत भी अस बुजुर्ग उनो एनआईसी नंबर डबल वन डबल सिक्स তে সেন্ড কৰন ত হনন কে কোভিড ভেকসিন যে যক আ ও কোড বি ইনদো ডেট এ সেন্টার জো নালো লিখি ইনদো জيترো জলদি থি সকে তে ভেকসিন কৰাইন ভেকসিন জো শিডিউল যক আ ও মেসেজ মে اچি وينদো ॿ वैक्सीन लॻंदियूं आहिनि हिकिड़ी डे वन ते ॿी एकवीह ॾींहंनि खां पोइ वैक्सीन लॻंदी आहे वैक्सीन ॿिए डोज़ लॻण जे टिनि हफ़्तनि जे अंदरि अंदरि पंजासी सैकड़ो अव्हांजी इम्यूनिटी डेवलप थी थी वञे त बीमारी थियण जा चांसेस घटि था थी वञनि तॾहिं बि मास्क पाइणो आहे एहतियात करिणो ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त हुकूमती इदारा पर ख़ुदि सिविल सोसायटी ऐं समाजी भी शहर में वैक्सीन कराने ला के रजिस्टर कराने जागरता पैदा कन आमिर सुप्रो आवाज़ टीवी गुलशन टाउन